मॉडल स्कूल बना दिस शिक्षक मन कछार स्कूल ल। सरकार अउ शिक्षाकर्मी मन के झगरा म पिसावत हे पढ़इया लइका। बात-बात म सरकार के दुआरी झांके के का जरूरत? खराब शिक्षा व्यवस्था के जिम्मेदार आखिर कोन? कब अउ कइसे म सुधरही ए दशा? कछार गांव के गुरुजी मन ह रच दिन नवा अंजोर। स्कूल के कर दिन कायाकल्प। संसाधन के कमी के नइ रोइस रोना। जन सहयोग अउ खुदे के वेतन के पैसा ले गढ़ दिस सुंदर पाठशाला। समर्पण अउ सेवा भाव ले करे जाए ते कोनो काम मुश्किल नइ होवय। अइसने किसम के जबर संदेश दे हावय कछार गांव के गुरुजी मन। ए प्रेरणा इहू नांव लेके बड़े बन जाथे कि एक कोति जिहां शिक्षाकर्मी सहित कई वर्ग के लोगन मन अपन सुख सुविधा बर घेरी-बेरी सरकार के दुआरी झांकत रहिथे, उहें दूसर कोति गुरुजी मन के ये उज्जर सोच ह नवा अंजोर बगरा दे हे। प्रेरक गुरुजी मन के ए पहल ला जय जोहार के भी हृदय ले जोहार। कछार, दरअसल एहा खरसिया के नजदीक के एक ठन गांव हरे। इहां के शिक्षा के ए मंदिर ह आज कई रूप म प्रेरणा के अद्भुत पाठ पढ़ावत हे, हर झन ला, हर वर्ग ला। सबले ज्यादा गरब के बात ए हरे कि इही स्कूल के गुरुजी मन ह नवा उजियारा फैला दिन, बिना कोनो सरकारी मदद के। सिरतोन, कछार स्कूल के गुरुजी मन के इही सबले बड़े विशेषता ए। सेवा के संग म ओमन समर्पण के घलो पाठ सिखा दिन, बजाय सरकार के आगू हाथ फैलाए के। गांव के ही मनखे मन ला अपन संग जोड़ लिन, थोरकिन ओखरे मन ले मदद मांगिन अउ बाकी खर्चा करे बर अपन वेतन के हिस्सा ला लगा दिन। तभे स्कूल म आज सुख सुविधा के जम्मो संसाधन होगे हे। नानकुन अहाता ले शुरू होए ए स्कूल अब देखत-देखत पांच कुरिया के कोनो पब्लिक स्कूल सरीक सुंदर लागत हे। पुष्प वाटिका, चौबीसों घंटा पानी अउ साफ सुथरा शौचालय। अतेक नहीं, बरसात के पानी ला बचाए बर इहां वाटर हार्वेस्टिंग के भी सुघर व्यवस्था हे। कचरा मढ़ाए के अलग व्यवस्था हे। मध्यान्ह भोजन रांधे के साफ सुथरा रंधनी खोली के अलावा इहां के लइका मन टाई बेल्ट घलो पहिनथे। थोरकिन गौर करव, ज्यामिति आकार के स्कूल के चबूतरा सबले अलग हावय, जिहां योग अउ नैतिक शिक्षा के नियमित कक्षा लगाए जाथे। लइका मन अपन स्वस्थ तन अउ मन बर इहां रोज योगाभ्यास करथे। ए जम्मो कुछ संभव हो सके हे ते सिरिफ अउ सिरिफ इहां के गुरुजी मन के प्रेरणा ले। स्कूल के सुंदरता के संगे संग अंग्रेजी अउ गणित विषय के पाठ ला रुचिकर बनाए म गुरुजी प्रधान पाठक भुवनेश्वर प्रसाद पटेल, गौरी शंकर पटेल, गजेंद्र सिंह, सुरेश कुमार पटेल, तीर्थानंद पटेल अउ टीकम दास वैष्णव के असली भूमिका हे। अइसन में इही बात ला बल मिलथे कि समर्पण भाव ले करे जाए तो कोनो काम असंभव नइ होवय। गुरुजी, आप मन तो सिरतोन म इतिहास रच देव। कछार के गुरुजी मन के लगन अउ मेहनत ला लेके आज पूरा इलाका म अइसे किसम के शोर होवत हे। ये जोन स्कूल हे, एकर व्यवस्था अइसे हे, ये एक ठी मॉडल के रूप में उभरे हे ग्राम पंचायत कछार में। तो येला पूरा छत्तीसगढ़ के हर माने स्कूल के मन ला येला लेके काम करना चाहिए। ये मॉडल ला लेके सब स्कूल में ऐसा व्यवस्था होना चाहिए। हमारा विद्यालय आज अपने बुलंदियों पे है। सारे कक्षाओं में बच्चों को अपने नए नए नवाचारों का प्रयोग से, सारे टीएलएम के प्रयोग करते हुए आज हमारे विद्यालय को एक निजी विद्यालय के भांति जो इतना आकर्षक बनाए हैं, अपने बच्चों से, अपने सहयोगी शिक्षकों का विशेष आभार मानता हूँ। जेन ला देखव तेन बड़ई मारे ले थकत नइ हे। फेर दूसर कोती शिक्षा कर्मी मन के समय-समय म होवइया धरना प्रदर्शन अउ आंदोलन ला लेके ए सवाल तको उठत हावय कि अइसन काबर? सरकार अउ शिक्षाकर्मी मन के झगरा म पिसावत लइका अउ बदहाल होवत शिक्षा व्यवस्था के जिम्मेदार आखिर कोन? आखिर कब अउ कइसे में सुधरही ए दशा? खरसिया ले सत्यजीत घोष के रिपोर्ट।